आदरणीय गुरुतुल्य मधु लक्ष्मी सर को भी मेरा प्रणाम। सभी बच्चे अंगिका सम्मान समारोह से सम्मानित हुए, ये बहुत ही खुशी की बात है। चेहरे से लगते हैं आप सभी फर्स्ट क्लास, चेहरे से लगते हैं आप सभी फर्स्ट क्लास। आज चल रहा है अभी स्मार्ट क्लास, चल रहा है अभी स्मार्ट क्लास। झोल झाल लटकलो छै, झोल झाल लटकलो छै, फूल कुमार अकेला जी ने अंगिका में पटकने छै। सभे बच्चा के, सभे बच्चा के तो खूब करो मेहनत, तो खूब करो मेहनत, लक्ष्य करो तलाश, चली रहलो छै स्मार्ट क्लास। एगो कविता छै अंगिका में, जब कहियो तो सब आगू चली के प्यार में पड़बो आरो धोखा मिली जेता, वह छै हमरो दिल टूटी गेलै, हमरो दिल टूटी गेलै, हमरो दिल टूटी गेलै जब से ऊ छूटी गेलै, हमरो दिल टूटी गेलै जब से ऊ छूटी गेलै। पहले कत्ते छेलै अच्छा, पहले कत्ते छेलै अच्छा, गप करे छेलै सच्चा, आबे ऊ दोसरा से जुटी गेलै, आबे ओकरा से आबे ऊ दोसरा से जुटी गेलै, हमरो दिल टूटी गेलै। मौसम कत्ता प्यारा छेलै, मौसम कत्ता प्यारा छेलै, सारा नग सारा जग न्यारा छेलै, पल भर में है की भे गेलै, पल भर में है की भे गेलै, आ जिंदगी के रेखा छूटी गेलै, हमरो दिल टूटी गेलै। अभी अभी न मिलता, अभी न मिलता, अभी से तो करो उपवास, जहिया बिहा होता, जहिया बिहा होता होता पास, आबे ने रखो ओकरो आस, भोला के किस्मत फूटी गेलै, हमरो दिल टूटी गेलै जब से वो छूटी गेलै। बहुत बहुत धन्यवाद। फूल कुमार अकेला जी।